कि बाप कर कपड़ा फाइट जाथे, बेटी के कपड़ा पिंधाते पिंधाते, और बेटी कर कपड़ा फाइट जाथे इंस्टाग्राम में फॉलोअर्स बढ़ाते बढ़ाते। देखो समय कर बात है, लेकिन देखो माई और बेटा में बहुत सुंदर प्रेम रहेला। कहे ना, वो माँ अपने बेटे के लिए लाड और प्यार कहाँ से लेकर आएगी, कि वो माँ अपने बेटा बेटी के लिए वो लाड प्यार कहाँ से लेकर आएगी। जीन्स पहनने वाली माँ वो आंचल कहाँ से लेकर आएगी। देखो समय कर बात है, क्रीम और पाउडर के लगात हैं और 70 साल कर बुढ़िया भी जवान हो देवत हैं और बूढ़ा के भी छोड़ा बनाए देवत हैं। समय समय कर बात है। चलो हमरे एक और गीत बटे जाती नितेश कच्छप जी कर आवाज के रौरे कर नाम कर एक बटे जाती। एक बार प्यार से तालियां हो जाए भाई नितेश के लिए, प्यार से एक बार। अच्छा लेकिन बताओ एखन कौन वाला गाना हमें चाहिए, कौन सा गाना? अच्छा थार में घुमाबू गाना हिट हुए दे चिंता देवी और नितेश जी का गाया हुआ गीत है। तो मैं चाहूंगा इनके बाद चिंता देवी जी जब मंच पर आएंगी तो ये गाना को शामिल किया जाएगा। लेकिन उकर से पहले को कौन होना चाहिए क्या? लेकिन देखो कुंवार रहले कैसन कैसन लागेला हमके तो पता है, लेकिन जब शादी होला तो कैसन कैसन लागेला नितेश बाबू के बहुत बढ़िया से बताबे। देखो कुंवार रहल से तो कैसन कैसन लागेला, लेकिन जब शादी विवाह हो जाएला तो बड़ा किसिम किसिम कर लागेला। लो नितेश कच्छप जी। चलो शादी ब्याह कर माहौल है से, लेकिन बाबू भी परेशान है, समय भी हुआ था से, लेकिन फोन में परेशान है। अपने मन ऐसने खुश रहो, मुस्कुराते रहो, बस इतना प्यार है, दुलार है। और अपने मन कर बीच सुंदर सस्ता टिकाऊ ग्रुप झूमी झारखंड ही है से, लेकिन कलेसर बाबू संपर्क करना है। चलो ठीक है, ठेठ वाला जो है नहीं स्केल के दो मजा लगेला, ठेठ गाढ़ा वाला तो नहीं चाहिए क्योंकि बजट बहुत बढ़िया है। ओह ओह हो, ए भैया रोल कर भी है ले कितना मैं दिल दले, कितना मैं बेचाले, के कर चाहकाल में तोय, के कर बहकाल में तोय, मोके भुला गेल बेईमान, बेईमान रे बेईमान बहन गेले, अरे आधा दिने मोके छोड़ाले। आपने मन सुनत है बबलू मोबाइल बैगवा। सस्ता में बेचाले। के के चहकाल में तो, के कर बहकाल में तो मोके छोड़ दे ले बेईमान, बेईमान रे बेईमान बन गेली, आज दिने मोके छोड़ दे। बेईमान, बेईमान रे बेईमान बन गेली, आधा दिने मोके छोड़ दे गे। आपने मन सुनत है बबलू मोबाइल बेकार। आहा! गीत रहे कौन कलर की पिंधाते पिंधाते कि बाप कर कपड़ा फाइट जाते, बेटी के कपड़ा पिंधाते पिंधाते, और बेटी कर कपड़ा फाइट जाते इंस्टाग्राम में फॉलोअर्स बढ़ाते बढ़ाते।